मुन्ना मतलबी आप सबके बीच में ये गीत भेजे थे। मैं आशा नहीं पूर्ण विश्वास बा कि आप लोगन के जरूर पसंद आए। लेकिन कहना कैसे बा मुकेश भैया, ओ अब के लड़की बनावे न खाना, अब के लड़की बनावे न खाना, भयल बड़ी सबरील पे दीवाना। मुकेश भी आज जवन जमाना आई गल बा, कुछ कहे लायक ना बा। हो रील बनावे में रहेली बीजी, हो टच के मोबाइल रहेला हाथ निजी। समझाए अरे पिंटू लहरी के समझ कब आया।